लैंदे। मतलब, गल्ला दा थोह्ड़ा जेहा गै समझने दा ऐ। मेरा आखने दा इक्कै मतलब ऐ कि अज्ज जे साढ़ा कोई नुकसान होआ दा, जां कोई घर आह्ली दुख देआ दी, जां घर आह्ला घर आह्ली दुख देआ दा ऐ, ओह् असें कुतै दित्ते दा उसी, उसी कुतै दुख दित्ते दा ऐ ते तां देआ करदा। ते असें एह् सोचना चाहिदा, दुख होंदे बी कोई गल्ल नेईं, इसी असें दित्ते दा ऐ। धर्म प्रेमी बंधु, इक बड़ा अच्छा ज्ञानी हा, बड़ी मशहूरी, बड़ा धर्मात्मा, ते बड़े बड़े धर्मात्मा पुज्जी गे। उस जन्म बिच बी बड़ा विद्वान हा। ओह्दे कन्नै काशी दा इक पंडित आया, ओह्दे दर्शन करने वास्तै, ते ओह् पंडित बड़ा स्याना। जिसलै आया ओह्दे ग्रां कोल, पुच्छेआ, "कोई मंडन मिश्रा दा घर कुत्थै ऐ?" ओह् आखा, "मी आं, मी आं।" आखने आस्तै उ'नें आखेआ, "केह् गल्ल?" उ'नें आखेआ, "में सुनेआ ऐ कि ओह् बड़ा ज्ञानी ऐ।" आखन लगा, ओह्दे कन्नै घर गेआ ते घर आह्ले ओह्दे कन्नै गल्ल पेई, घर आह्ले उन्नी बेइज्जती कीती ते जेह्ड़ा आए दा हा परौह्ना, ओह् बी कन्नै। ओह् गालां कड्ढन लगी पे, "तूं बंदे दा बुआ गेदा कुत्थै ऐ?" ते जेह्ड़ा आए दा हा, खरा एड्डा बड्डा विद्वान, तेरे घर आह्ले नेईं ऐ ते इसी केह् ज्ञान होना? ओह् आखा, "में आया हा तेरे कोल कोई ज्ञान लैन, तेरा घर अपना एह् हाल ऐ, तूं मिगी केह् ज्ञान देना?" ओह् आखन लगा, "भ्रावा, मिगी करनी भुगत।" आखा, "में तुगी दस्सां।" उ'न्नै आखेआ, "बेटियां, ते पिछले जन्म बिच ओह् घोड़ी ही ते उसी लागा लग्गे दा, ते जेह्ड़ा ओह्दे घर आह्ला ओह् कां हा, उसी फुक्के मारा।" उ'न्नै आखेआ, "एह् पिछले जन्म दा इसी में दुख दित्ते दा, अज्ज एह् मिगी देआ करदी ऐ, मिगी भोगा करना, ते में इसी दुख दित्ते दा ऐ, मेरा ज्ञान मेरे कोल ऐ, जेह्ड़ा किश करै दी, इब्बी अपना स्हाब कताब मका दी, ते मेरे पाप लत्था दे।" में आखना, मेरा सत्संग एह् ऐ कि दुख देगे ते दुख मिलना। एह् मत सोचो अस कुसै गी देआ दे आं, ओह् साढ़े वास्तै गै त्यार होआ दा। और जिस बेल्लै पापी कोला पापी बंदा बी कोई ओह्दे पुन्न कर्म पिछले जन्म दे ओह्दे होंदे, उसी गुरु दी शरण प्राप्त होंदी। उसी केह् होंदा? गुरु मिलदा। गुरु मिलदा पूर्ण, ते फिर ओह्दे पुन्न कर्म न जेह्ड़े, ओह् जि'यां गुरु आखदा, ओह्दा उप्पर मरी मिटने गी त्यार होंदा। इ'यां भामें जिन्ने चिर पूरी गुरु दी आज्ञा च नेईं रहो, इन्ना चिर गल्ल नेईं करनी। पर आज्ञा च तां र'वै जे पुन्न कर्म होन, तां मनै गी कु'नै समझाना? गुरु बनाना सौखा ऐ, गुरु आज्ञा दा पालन करना पौंदा। मरियै जींदे होने आह्ली गल्ल ऐ, जींदे मरै ते मरियै जीऐ, अपने आप गी पुच्छो। ओह् इक डाकू हा ते उ'न्नै लोकें गी लुट्टदा हा। इक दिन आड़ लेइयै खड़ोते दा ते सामने दा इक सेठ हा, बड़ा कोई चढ़े दा। ओह्दे कोल कोई लक्ख सवा लक्ख रपेआ हा, म्हाजन हा, सेठ हा। डाकू ने दिक्खेआ, उ'न्नै आखेआ, "इसी लुट्टने आं, चंगा मजा औना, पैसे बड़े होने।" ते ओह् जेह्ड़ा सेठ हा, उ'न्नै दिक्खेआ, "में घोड़ी बनां, एह् डाकू पैदल ऐ, एह्दे कोला आखदे में मरना, घोड़ी दुआरियै लग्गी जाना।" उ'न्नै जि'यां घोड़ी दुआरी ते लगदा कोल पुज्जी जाना, ते घोड़ी खड़ोई, धक्का लगी, अड़ी जंदी ना घोड़ी, अड़ी। डाकू दा दाऽ लग्गी गेआ, ओह्दा तलवार मारी ओह्दा सिर। ओह्दे कोल जेह्ड़ी गंढ ही, ओह्दे बिच 1.25 लक्ख रपेआ। बड़ा खुश होआ, उसी मारी ओड़ेआ ते 1.25 लक्ख रपेआ लेइयै बड़ा खुश होआ। आखन लगा, "हून नजारे बज्जे न।" ते सज्जनो, मुफ्ता दा माल लब्भै, कुसै गी लब्भै, ते खुश ते बड़ा होंदा बंदा। ते जे सोचै तां मकाना कि'यां ऐ, ते दुखी बी होंदा जे सच्च मंगना कोई। जेह्ड़ा लुट्टी गेआ, ते मकाना कि'यां ऐ? ओह् जेह्ड़ा मरी गेआ, ओह् आखना, "परमात्मा, एह्दे कोला बदला लै, इन्न मिगी मारी ओड़ेआ ते मेरे पैसे दे।" आखदे, "जा मता दान।" जिसी बंदा मता दुख देऐ ते मरदे होई ओह्दा ध्यान परमात्मा अ'ल्ल जंदा ऐ, ते ओह् इ'यै गल्ल आखदा ऐ, "में सारी उम्र एह्दा दुख दित्ता ते मिगी एह्दा बदला लै।" ध्यान उद्धर जंदा ते बस दुख प्राप्त होई जंदा। ओह् जेह्ड़ा मरेआ सेठ, ओह् मरदे होई आया, "परमात्मा, में एह्दे कन्नै बदला लैना।" ते परमात्मा अग्गें जानदा कि जि'नें कर्म कर, मेरा भोगी ऐ। ओल्लै डाकू दे घर कोई संतान नेईं, कोई औलाद नेईं ऐ। ओह्दे घर ओह् सेठ दा जन्म होआ पुत्तर दा। पुत्तर बी कोई दुख देन औंदा ते कोई सुख देन औंदा। माऊ बब्बै गी इन्ना दुखी करदा ऐ कि मां बब्ब आखदे न, "जां अस मरी जाचै जां पुत्तर मरी जा।" पर मारी निं सकदे पुत्तरै गी। मां दा प्रेम ऐसा माता पिता दा, जिन्ना मर्जी बुरा होऐ, मारना बड़ा कठिन ऐ। जे मरी जंदा ते दुर्योधन इक गी मारी ओड़दा ते महाभारत दा युद्ध गै नेहा होंदा। इक दुर्योधन गी मारना होंदा ते युद्ध नेहा होंदा। जोशी ने पैह्लें दस्सेआ बी हा, विदुर ने बी दस्सेआ हा, जि'यां पुत्तर होआ दुर्योधन, उन्नै आखेआ, "राजा, इसी मारी ओड़ो, एह् कुल दा उप्पर भार ऐ, भारू ऐ, इन्नै कुल खत्म करी ओड़ेआ।" लेकिन धृतराष्ट्र ने नेईं मन्नेआ, माता गांधारी ने नेईं मन्नेआ, ते लास्ट में दुर्योधन करियै युद्ध होआ। पर मां प्यो गी पता होऐ, मेरा पुत्तर नेहा खड़ोता ऐ, ते इन्ना चाऽ नेईं करदी शुरू दे बिच। उसी इ'यै पता होंदा, मेरा पुत्तर बड़ा मेरा स्हारा ऐ, इ'न्नै मेरी सेवा करनी ऐ। ओह् डाकू ने पालेआ उसी। फिर डाकू बुड्ढा होई गेआ ते मुड़ा जवान होई गेआ। ते जवान होइयै फिर बब्बै गी मारना शुरू होआ। बब्बै कोल जेह्ड़े पैसे ऐ हे पैह्लें, सारे लग्गी गे उत्थै डाके बज्जन ने, ध्याड़ियां लाई दियां न। ते डाके बज्जन ने। धर्म प्रेमी बंधु, जिस वेले ऐसी लाइलाज बमारी लग्गी, ते डाक्टर जवाब देई ओड़ेआ ते इन्ना नेईं बचना। ओह् खट्टा पर पेदा हा ते बब्ब सामनै दिक्खा दा, रोआ दा। आखा दा, "पैसे बी सारे लग्गी गे ते बचना पुत्तर नेईं।" इ'यै गल्ल होई। ते पुत्तर आखा दा, "परमात्मा, में कनेहा एह्दा पुत्तर बनियै आया, में बब्बै गी सुख नेईं दित्ता। जन्म होआ, इ'न्नै बड़ी खुशी कीती, फिर मिगी पढ़ाया लिखाया, में चंगा पढ़ेआ लिखेआ, फिर मेरा ब्याह कीता, सारे पैसे एह्दे लग्गी गे, एह्दे कोल घर नेईं। हून में बमार होई गेआ ते डाक्टरें बी जवाब देई ओड़ेआ, में मरी जाना। मी की इन्ना बब्बै दुख देआ?" परमात्मा ने बल्ले दे एह्दे कन्नै सनाया, "एह् उ'ऐ बब्ब ऐ तेरा जिन्नै तुगी मारेआ। तेरा दूआ जन्म ऐ ते बब्बा दा दूआ ऐ। अज्ज कोला 22 साल तेरी उम्र ऐ, 22 साल पैह्लें, 23 साल तूं घोड़ी पर चढ़े जा रहा है, तेरे कोल 1.25 लक्ख रपेआ हा, इन्नै शीश कट्टेआ, तुगी मारी ओड़ेआ, तेरे पैसे लुट्टी ले। हून तूं बदला लैने वास्तै आए दा ऐ ते बदला लेई लेआ। तेरा 1 लक्ख हा, एह्दे कोल जिन्ने आए सारे लग्गी गे, कक्ख निं रेहा एह्दे कोल।" ते जिस बेल्लै जवान पुत्तर मरी जा ते बब्ब गी निं दुआ होई रौह्ना। तूं अपना बदला चुकाई लेआ, तूं मरी जाना। एह् तेरा बब्ब बी ऐ ते तेरा शत्रु बी ऐ। जागता ने जेल्लै पिछला सीन दिक्खेआ ते गड़ाका मारेआ, हस्सेआ ते मिगी मरने दा कोई गम नेईं, बदला चुकाई लेआ। ते बब्ब बोलेआ, आखा दा, "में रोआ दा, तूं की हस्सेआ?" आखा दा, "में अगला सिरा दिक्खी लेआ।" उन्नै आखेआ, "केह् दिक्खी लेआ?" उन्नै आखेआ, "मेरा तेरा रिश्ता ऐ ते बब्ब पुत्तरा आह्ला निं ऐ, तूं मेरा शत्रु बी ऐ।" उन्नै आखेआ, "में केह्ड़ा कम्म कीता तेरे कोला शत्रु ऐ? जन्म लेआ ते खुशी कीती, स्याना होआ ते पढ़ने पाया, पढ़ाया लिखाया, जवान होआ ते ब्याह कीता, में तेरे कन्नै दुश्मनी नेईं कीती।" उन्नै आखेआ, "में बी इक कथा सनाना, सुनेआ, थोड़ी बी नेईं सनाई, तेरे जीवन दी घटना ऐ। तूं इक बारी, अज्ज कोला कोई 23 साल पैह्लें इक सेठ मारेआ हा जंगल च।" आखन लगा, "मारेआ हा, तुगी कि'यां पता?" उन्नै आखेआ, "अग्गें सुन लै क्हानी सनाई।" उन्नै सफेद रंग दे वस्त्र पाए दे हे, लाल रंगा दी घोड़ी ही, पग्ग बंधी दी ही, 1.25 लक्ख रपेआ हा ओह्दे कोल। तूं ओह्दा शीश कट्टी ओड़ेआ, लुट्टी गेआ हा ना। बब्ब करदा हा। आखन, "में कोई गल्ल गै निं सनाई, तुगी कि'यां पता?" उन्नै आखेआ, "मिगी पता निं ऐ गै होगा, तेरा पुत्तर बनियै आए दा, सारा धन तेरा छीनी लेआ, अपने बी खत्म करी ओड़े, तेरे जेह्ड़े जोड़े हे, ओह् बी मकाई ओड़े, इक बमारी मकाई ओड़े, ते इक्कै तेरा गै पुत्तर आ, हून मिगी मरी जाना, तूं कैह्दे जोड़ा देआ? तूं जीने जोड़ा दे।" बब्ब रोया ते करनी ते भोगने पौंदी। आखन लगा, "मेरे कन्नै ते बदला लेई लेआ ई, ते एह् जेही बगानी धी ब्याही लैती ऐ, एह्दा केह् दोश ऐ? इसी पैह्ली जवानी च बेवा करी चले, साल निं होआ कोई।" आखन लगा, "एह् उ'ऐ घोड़ी ऐ, लाल रंगै दी, जेह्दे उप्पर में चढ़दा हा, इन्न मिगी मदानै च धोखा दित्ता हा। जे नट्ठी जंदी उप्पर चढ़े, तूं मिगी मारी नेईं सकदा। एह् खड़ोती गै उत्थै जाइयै अड़ी करियै, जित्थै में तूं खड़ोते दा। तां गै तूं मारी सकदी। इन्न मिगी उस मदानै च धोखा दित्ता, मी इसी इस मदानै च धोखा दित्ता। जुआनी मेरी विधवा करी चलेआ, जीनी जोगी। अदले बदले में इंसान गी कोई पुत्तर नहीं दुख दिंदा, कोई घराआली नहीं दुख दिंदी, सारे कर्म दुख दिंदे न। अदले बदले लैन दिंदे इक दूए कन्नै। जे अच्छे करो ना ते पुत्तर चंगा होंदा। फिर पिछले जन्म दे कर्म ओह्दे होन, बंदा पापी भी होऐ, पर कदें पिछले जन्म च चंगा कीते दा होऐ, ते ओह्दा फल भी मिलदा। जिसलै ओह्दा फल मिलना, उस संत गी भी कोई गुरु दी शरण मिलनी, परमात्मा दी शरण मिलनी, उस पापी बंदे गी। इक डाकू हा, ओह् डाकू डाकू गै मारदी। जिसलै मरने दा ओह्दा बाबा ते जंदे ने पुत्तर ते कोई गल्ल बात दस्सी जा। अज्ज बी पुछदे न, कोई मरा दा होऐ, प्यो होऐ, कोई मां, कोई पुछदे, कोई गल्ल समझा। जिसलै ओह्दा बब्ब मरन लगा ना डाकू, ते आखदा, "पिता, कोई गल्ल समझा।" आखन लगा, "पुत्तर, सत्संग जित्थै बी होऐ, उत्थूं दा छिंडा छिंडा लंघी जाना, जेह्ड़ी बात नहीं करनी, सत्संग नहीं सुननी।" उन्नै आखेआ, "जे अग्गें ओह् आला होऐ, सत्संग ते रस्ता बी उ'ऐ होऐ, ते फिर केह् करना?" आखेआ, "कन्नै गै उंगलियां देनियां ते लंघी जाना, अंदर नहीं बाहर।" बब्बै ने मत्त दित्ती, ओह् बी डाकू हा, पुत्तर बी डाकू। इस वास्तै दित्ती, इसी पूरा ज्ञान नहीं होआ ते कम्म नहीं करी। आखना जे अगर सत्संग होंदा लब्भै ते कन्नै चौकड़ा लेइयै नहीं जाना। आखना बड़ा बड्डा डाकू हा, बड़ा जोरा दा हा। इक दिन सत्संग होआ, रस्ते च जा दा हा ते ओह् उन्नै कन्नै गै उंगलां दित्तियां, लंघा दा हा ते ठेडा लग्गा ते डिग्गी पेआ। कन्नै गै उंगलां निकली गेइयां। जिसलै कन्नै गै उंगलां निकली गेइयां ते जेह्ड़ा अग्गें शरारती कोई संत कथा करा दा हा, ओह् कथा करा दा हा भगवान कृष्ण दी। आखा दा भगवान कृष्ण सृष्टि दा मालक, विष्णु दा अवतार, कृष्ण रूप लेइयै ते जमुना नदी दे किनारे जाना चाह दा। ओह्दे मुख च बंसरी ऐ, ओह्दी कोई कीमत नहीं पाई सकदे। लक्खें करोड़ें रपेऽ दी बंसरी। ओह् चोरै ने सत्संग कदें सुने दा हा। आखन लगा, "बंसरी गै खोह्ना, ओह्दे कोला कसम पेई गेई ऐ एह्दे कोल।" पिता ने झूठ मारेआ, "सत्संग नहीं जाना, इत्थै बड़े बड़े सेठें दियां लत्तां पौंदियां ने, इ'नें पंतें शास्त्रियें गी पता।" उट्ठियै पंता कोल गेआ, आखा दा, "में जाना उत्थै कृष्ण।" ओह् आखन लगा, "एह् चोर ऐ, एह्दे कोल डर।" आखा, "जाना, जाना।" आखा दा, "में जां ते बंसरी ओह्दे कोला में जोरा कन्नै लेई सकदा।" ओह् आखदा, "भगवान ऐ ओह्, उन्नै लब्भना बड़ा मुश्कल ऐ।" उन्नै आखेआ, "कि'यां?" उन्नै आखेआ, "कोई हत्थ करै, हत्थ करै ते आनी जग छोड़ी ओड़ै ते मरने पर जा ते फिर लभदा।" आखदा, "तुप्पी नहीं लैनी।" गेआ। जमुना दे कंढै कंढै लगा फिरन, सारी दपैह्र तरकालां पेई गेइयां, कुत्थै लब्भे? नेईं लब्भा ते आखदा, "तूं केह् समझदा? में सांसी आं, पक्का चोर आं, मुन्ना आने दा छुट्टी।" दो दिन लंघी गे, जिसलै मरने दी बारी आई ते भगवान कृष्ण आई गे। रावण लब्भन लगी ते कृष्ण गे। भगवान ने आनियै लाया, "ओह् पानी शानी पी, भैया, केह् गल्ल ऐ?" आखा दी, "मुरली बड़ी सप्लाई करना देनी थी।" बंसरी पकड़ी, भगवान ने पल्ले बोल पकड़ाए, ते मैं नहीं हारी गेआ। गेआ ते दो दिन आने जाना है, दूसरा सकेमा होना चाहिए, लम्मा पिया, मां की बंसरी दस्सी, "एह् देख, इतना माता दी सत्संग नहीं जाना, सत्संग दे सेठे दा पता लगदा, इस बंसरी च इक दिन गुलाम अंदर रक्खी।" सवेरे न्हाइयै चौथा दिन फिर गेआ सत्संग, तो पक्का ही पक्का जिसदा सत्संग होआ दा हा, ओह् पंता ही पता कि इसदा कुत्थै रौंह्दा। जाइयै बेही गेआ, पंत दा आखदे, "परसों बी आया हा, दो पंज फिर आई गेआ।" आखन लगा, "पंता, उ'ऐ प्रसंग अग्गें कर जेह्ड़ा परसों सनाया हा, कुसै दी गै गल्ल अग्गें चला दो।" पंता ने डरदे आखेआ, "भगवान कृष्ण जमुना दे कंढै गवां चारा दे न, उं'दे सिर पर मुकुट ऐ, जिं'दी कोई कीमत नहीं, बड़ा कीमती।" आखन लगा, मनै च सोचेआ, "उस दिन ते नहा दा।" उ'नें आखेआ, "पक्का पता तुगी?" आखेआ, "पक्का पता।" आखेआ, "झूठ होआ ते बिजली आई जंदी।" पंत लगा आखन, "लब्भना होग तां गै, जे बंदा हत्थ लगा, होर कोई गल्ल निं।" देख लिया। जिसलै गेआ ते भगवान कुत्थै लब्भे? भगवान ने भला बाहर लब्भा, एह् मरने दी बारी लाई ओड़दा संत। पर मरना दिंदा निं परमात्मा कुसै गी। उन्नै जाइयै फिर अनजान छड्डी ओड़ेआ। जिसलै छड्डी ओड़ेआ ते फिर भगवान तौले प्रगट होई गे। आखन लगा, "अज्ज एह्दी पूरी गै परीक्षा लग्गी जानी ऐ, एह् सच्चा मरने दी बारी ला दा।" सामनै प्रगट होई गेआ। ओह् चोर बोलेआ, आखन लगा, "कृष्ण, मुफ्त सलाई कन्नै देना ई जां कि'यां देना?" उन्नै आखेआ, "अज्ज निं सलाई करनी। जे तेरे च जुर्त है ते मिगी नौकरी फड़ी लै ते मेरे कन्नै लड़ियै दिक्खी लै। तूं लड़ना रौह् ते मेरे कन्नै तूं केह् लड़ना? तूं मिगी छूही जा, दस्स, जे मिगी छूही जागा, पकड़ी जागा, ते रोक दे।" चोर करना फिर नट्ठ तूं जिन्ना मर्जी। भगवान कृष्ण ने केह् नस्सना, ओह् पल भर दी सृष्टि दा आपी होंदे। ओह् इन्ने दौड़ न, इन्ने दौड़ न, जिन्ने ओह् कन्नै निं मिलदा। छिंडा थोह्ड़ा रक्खना, थोह्ड़ा जेहा छिंडा पाई लेआ, कन्नै मिलन निं देन ते मते दौड़न निं, मते दौड़न ओह् लोक होई सकदे। ओह् चोर पिच्छूं डांग मारै, बगोटी जेह्ड़ी चीजां पुज्जनी, केस निं कोई बी जा। आखा, "तूं नट्ठियै कुत्थै जाना ऐ? तूं अजें लब्भा ना, डला दा तूं लब्भना ते तेरी दौड़ बनी।" आखा, "आई जा पिच्छें।" चंगा साह चढ़ियै जिसलै नेईं दौड़ होऐ, डिग्गी पवै, फिर पिच्छें दौड़ै, फिर भगवान कृष्ण ने आखेआ, "हून दिक्खना भला केह् करदा।" यमुना घाट पर जेह्ड़ी डूंह्गी डबरी ही ना, जित्थै मसातरा पानी, भगवान कृष्ण उत्थै जा। उन्नै आखेआ, "इसी चढ़े दा साह, तारी बज्जनी निं, इन्न डरदे छाल मारनी निं, बाहर जा फिर पेदा ते उन्नै कुत्थै छाल मारनी?" जि'यां भगवान कृष्ण ने डबरी छाल मारी, चोरै ने बी जोरै दी छाल मारी, अगला मरी जा, कोई छड्डना निं, मुक्ख लेइयै जाना। जि'यां छाल मारी, उन्नै बी पानी दा ढक्की गेआ। जिसलै रोह् लेई पेआ, गोते लग्गन लगी पे, ते भगवान कृष्ण ने बाह्मां फड़ियै बाहर कड्ढेआ, आखा, "लै भगवान।" मरने दी बारी आई, लेई जा मुक्ख लोक। फिर चार दिन नहीं उठे। दौड़ बड़ी होंदी ही, बंदा मुफ्त भी रक्खी ओड़ेआ। बोलो श्री राम जय राम, जय जय राम। श्री पंत ने फिर कथा शुरू कीती, आखना, "उत्थूं गै करेआं, अग्गै गल्लै गी चला, होर केह् केह् ऐ ओह्दे कोल?" पंत ने मुड़ी मुंढा प्रसंग आखेआ, उन्नै आखेआ, "ओह्दे मुख च बंसरी ऐ, जिदी कोई कीमत निं पाई सकदा।" आखना, "झूठ मारा दा, बंसरी सुआह्, ओह्दे कोल बंसरी बी लेई जा।" ना ओह्दे कोल मुकट ऐ, ना ओह्दे कोल बंसरी ऐ। अग्गै गल्ल कर जे किश ऐ। पंत ने आखेआ, "कुत्थै ऐ?" आखा दा, "मेरे कन्नै घर दस्सना।" पंत ने उत्थै गै आरती कीती, आखन लगा, "चल, में रक्खे दा।" जाई दस्सेआ, वाकेआ भगवान कृष्ण दा मुकट ते बंसरी। चोर पैरें पेई गेआ, आखदा, "तुगी लब्भा कि'यां?" आखा, "लब्भने दी गल्ल छड्ड, है बड़ी कोई चीज ही, ना दौड़ियै फड़ी सकदा कोई, ना सलाई कन्नै लभदा। भ्रावा, अन्न जल छड्डेआ, मरने दी बाजी लाई ते फिर दित्ती बंसरी, ते जेकर मुकट दित्ता होंदा ते उन्न मिगी परेशान करना। पैह्लें फाही लेआ ते मगरा डूंह्गी डबरी च छाल मारी, जे में पिच्छें छाल मारी, मरन लगा जिसलै ते फिर चंगा बी बड़ा, फिर बाहर कड्ढी। फिर मिगी मुकट दित्ता ते आखा, 'जा भाई, तू हारी, तू जित्ती ऐ, में हारी।'" आखन लगा, "में तेरी गल्ला पर विश्वास कीता, मिगी गुरु मन्नियै कि तू झूठ नेईं मारा दा, वाकया तू सच्चा गुरु ऐ। ते इब्बी गल्ल सनाई कि मरने दी बाजी लग्गे बगैर भगवान नेईं मिलदा। इक हत्थ संसार गी ते इक भगवान गी, भगवान नेईं जे लभदा, संसार छोड़ी ओड़ो, दो हत्थ उप्पर करी ओड़ो, जि'यां द्रौपदी गी दित्ते। मैं नहीं रखदे ना पानी, पिच्छें आरती आस्तै।